भाई एगो माने हम अपन कहानी बताओ तनी तो लोग के अच्छा लगी तो वीडियो के शेयर करियो और हमके फॉलो भी करियो। हमारे माने जीवन से जुड़ल ही कहानी है। हम अपने बाबा के बारे में हमार बाबा जौन रहलन न हमार बाबा हमारा खातिर भगवान रहलन। काहे से कि हमार बाबा शायद माने घर में हमको बहुत मानो, बहुत ज़्यादा मानो। सब में माने घर में हम ही बड़ नाती उनको रहनी, बहुत ज़्यादा हमके मानो। बाबा के छोड़ के हम कहीं ना जाए, ना अपना मामा के जाए, ना कहीं माने जइबे ना करी। माई मामा के चलियो गई रहो न तो हम बाबा के छोड़ के ना जाए, हमें जाए के मन ना करो। इतना बाबा मानो क्या पूछे। कहीं से आवस बाबा तो कुछ ना कुछ लेके आवस खाए खातिर। वो चीज याद पड़ेला न बहुत बुझाला। काहे से कि वैसन बाबा बहुत कमे लोग के मिलेला। बाबा हमार बाबा रहलन। कहीं जाई पड़े उड़े के उसे झगड़ा हो जाओ, गलती हमरे में रहो तो कहा बाबा से आके मैंने हम कहीं तो हमारा रोआई आ जाओ तो रोए लगे। तो बाबा एकदम डांट के हमरा के बोला, भाग बरुआ काहे ते चली ले रे, काहे ना मार कैले हम बानी नू ते काहे यहाँ चली ले ते मार के आई रहते। ओकरा बाद से हम जौन हुई तो देख लेते। इतना ज़्यादा हमके बाबा मानत रह। मेला ले जाइए तो कन्हैया बैठा के ले जाते रह। बाबा के ये बड़ा बहुत याद आवेला। अभी भी बाबा के सबसे ज़्यादा याद आवेला कब जब गांव में क्योंकि शादी पड़ल ना तो एगो हमने के माटी कोड़ाला बाबा के, जैसे में पचरा उचरा गावत लोग जाला। तो जब वो दिन जहिया आवेला गाँव में क्योंकि तब हमके बहुत बुझाला कि हमारे बाबा रहलन तो लोग बला के ले जाते रहल, बाबा गावत जात रहल। बाबा हमारा खातिर हीरा रहन। पढ़े जाई घर के लोग ताड़ी ना पिए दे के, बाबा हमार ताड़ी उतारस तो पढ़े जाई उतार के ले आवस तो लोटा में ढार के लुकवा के रख दे डेहरी के कोना में। उन्हें से आई पढ़ के तो कहस उन्हें भेटा जास तो कि जा रखले बनी डेहरी के लगे आ पी के चुपचाप के उसे बोलिए मत जाके सुत रही है, ना तो तार पापा जानी हन तो मरी हन। तो आराम से हम जाई आ पी के सुत जाए। इतना हमके हमार बाबा मानत रह भाई। यही से कहो कि अगर पुरानिया आदमी के बात तो के सताओ मत। काहे से हम बहुत लोग के देखले बनी लड़का सन के कि अपना इया के बाबा के गाड़ी है फजियत हमारा खाना होना ई कुल पानी उनी ना दिल टाइम से। तेंगा मत करो भाई। काहे से कि चल गइला के बाद बहुत बुझाला। हमनी के तो हम तो अपना बाबा के सब चीज़ कइले बनी, ठीक है ना। बाबा हमारा सामने खुद आँखी के सामने मरल बा। यह बात बा।